अस्सलाम वालेकुम एवरीवन वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट जेकर तव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त मुंहिंजे चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन ज़रूरु दॿाईंदा जीअं तव्हांखे हर हिकु नई वीडियो जो नोटिफिकेशन ईंदो रहे। त अॼु जे लेक्चर में असां जेको टॉपिक डिस्कस कंदासीं यूनिट 1 जो उहो आहे इवन एंड ऑड नंबर्स। पहिरियों असीं डेफिनेशन ॾिसंदासीं त इवन ऐं ऑड नंबर्स खे असां डिफाइन कीअं था करे सघूं। तो इवन नंबर्स के असां डिफाइन कीअं कंदा आहियूं त नंबर्स विच आर एग्जैक्टली डिविजिबल बाय 2 आर इवन नंबर्स। उहे नंबर्स जेके असांजा 2 सां एग्जैक्टली डिविजिबल थी वञनि असां उन्हनि खे छा चवंदा आहियूं इवन नंबर्स। इवन नंबर्स कैन प्रोड्यूस पेयर्स ऑफ ऑब्जेक्ट्स विथ रिमाइंडर 0। इवन नंबर्स असांजा पेयर ऑफ ऑब्जेक्ट्स जेके आहिनि उहे छा कंदा आहिनि प्रोड्यूस कंदा आहिनि ऐं उन्हनि खे जेकॾहिं असां डिवाइड कंदा आहियूं उन्हनि जी रिमाइंडर छा थींदी आहे वञी करे 0 थींदी आहे। ठीकु आहे। उनखां पोइ नेक्स्ट असां वटि आहिनि आड नंबर्स। आड नंबर्स चवंदा आहिनि आड नंबर्स उहे थींदा वञी करे द नंबर्स which are not exactly divisible by 2 are odd numbers। उहे नंबर जेके असांजा 2 सां exactly divisible न हुजनि उनखे असां छा चवंदा आहियूं odd numbers चवंदा आहियूं। odd numbers cannot produce pairs of objects with zero remainder। odd number जेके आहिनि उहे pair of objects produce न कंदा आहिनि ऐं रिमाइंडर जेके आहे उन्हनि जी 0 न बचंदी आहे। ठीकु आहे। त हे ॿ डिफरेंस थी विया इवन ऐं ऑड नंबर में। हाणे असांखे हेठियां जेके आहिनि उहे नंबर्स ॾिसंदासीं कहिड़ा जेके आहिनि इवन आहिनि कहिड़ा जेके आहिनि ऑड आहिनि। ख़बर कीअं पवंदी असां पेयर वारो फॉर्म ॾिसंदासीं जंहिंमें पेयर हूंदो असांजो लास्ट में उहो असांजो छा हूंदो इवन नंबर हूंदो ऐं जंहिंमें पेयर न हूंदो अनपेयर्ड जेको असांजो एप्पल जंहिंमें बचंदो वञे उहो असांजो छा थींदो वञी करे ऑड नंबर। हाणे नंबर 1 खे ॾिसो तव्हां हिन में असांजो अनपेयर्ड आहे त माना असांजो छा थींदो वञी करे ऑड नंबर। जिते बि असांखे लास्ट वारो एप्पल असांखे अनपेयर्ड मिलंदो असां छा चवंदासीं इहो ऑड नंबर आहे असांजो। ठीकु आहे। त 1 में ॾिसो लास्ट माना लास्ट आहे फर्स्ट इहो आहे माना हिकिड़ो ई आहे त हीअ अनपेयर्ड आहे माना छा चवंदासीं असां ऑड नंबर आई। 2 में ॾिसो असांजो छा आहे पेयर्ड आहे ऐं ही हिकिड़ो ई आहे माना लास्ट वारो फर्स्ट वारो इहो ई आहे त असांजो छा थींदो वञी करे इहो इवन नंबर। उनखां पोइ 3 में ॾिसो असांजो हिकिड़ो पेयर्ड आहे ऐं लास्ट वारो असांजो छा आहे अनपेयर्ड। लास्ट वारो असांजो एप्पल अनपेयर्ड आहे माना असांजो ऑड नंबर थी वियो 3। उनखां पोइ 4 में ॾिसो तव्हां ॿई असां वटि पेयर्ड आहिनि। लास्ट वारो छा आहे असां वटि पेयर्ड आहे लास्ट वारो एप्पल वारो पेयर थियल आहे असांजो त असांजो छा थींदो वञी करे इवन थींदो वञी नंबर। 5 में ॾिसो तव्हां ॿ पेयर्ड आहिनि ऐं लास्ट वारो छा आहे अनपेयर्ड आहे। लास्ट वारो एप्पल जेकॾहिं अनपेयर्ड आहे त माना छा थींदो ऑड नंबर। उनखां पोइ 6 में ॾिसो लास्ट वारो छा आहे एप्पल्स जेके आहिनि उहे पेयर्ड आहिनि माना असांजो छा थींदो इवन नंबर 6 असांजो इवन नंबर थी वियो। 7 में ॾिसो असांजा टे जेके आहिनि उहे पेयर्ड थियल आहिनि ऐं लास्ट वारो एप्पल असांजो अनपेयर्ड आहे। लास्ट वारो अनपेयर्ड आहे माना छा थींदो वञी करे ऑड नंबर। 8 में ॾिसो असांजा सभई जेके आहिनि उहे छा आहिनि पेयर्ड आहिनि लास्ट वारो बि पेयर्ड आहे त असां छा चवंदासीं इहो असांजो इवन नंबर आहे। 9 में असां ॾिसूं 4 जेके आहिनि असांजा पेयर्ड आहिनि उनखां पोइ लास्ट वारो जेको आहे छा आहे उहो एप्पल अनपेयर्ड आहे त माना असांजो थींदो 9 ऑड नंबर। उनखां पोइ 10 में ॾिसो असां जेके 5 जेके आहिनि उहे पेयर थियल आहिनि ऐं लास्ट वारो छा आहे उहो बि असांजो पेयर्ड आहे त माना असां छा चवंदासीं हीअ बि असांजो इवन नंबर आहे। उनखां पोइ चए थो 2 4 6 8 10 12 14 आर इवन नंबर्स माना 2 4 6 8 10 12 14 इहा जेकी सीक्वेंस आहे असांजी छा थींदी वञी करे इहे इवन नंबर्स थींदा छो त इहे असांजा पेयर फॉर्म कंदा असां इन्हनि खे चवंदासीं असांजा इवन नंबर। या वरी हीअं बि चई सघूं था इवन नंबर्स हैव 0 2 4 6 आर 8 एट वंस प्लेस। हाणे माना उहे नंबर्स जंहिंजी असांजी वंस प्लेस ते छा अचनि 0 2 4 6 या 8 इन्हनि नंबर्स मां कोई बि हिकिड़ो नंबर अची वञे वंस प्लेस ते असां चवंदासीं उहो इवन नंबर आहे। ठीकु आहे। तो ये हिन नंबर में वंस प्लेस से 2 आहे हिन नंबर में वंस प्लेस से 4 आहे हिन नंबर में वंस प्लेस से 6 आहे हिन नंबर में वंस प्लेस से 8 आहे हिन नंबर में वंस प्लेस से 0 आहे हिन नंबर में 1 प्लेस से 2 आहे ऐं हिन नंबर में वंस प्लेस से 4 आहे। ई वंस प्लेस से असांजा 0 2 4 6 ऐं 8 असांखे मिलंदो त उहे असांजा छा थी वेंदा इवन नंबर्स में इंक्लूड थी वेंदा। नेक्स्ट असां वटि नंबर आहिनि 1 3 5 7 9 11 13 15 17 19 इहे जेकी सीक्वेंस आहे असांजी छा आहे उहो ऑड नंबर्स आहिनि। ये तो आठ नंबर्स है 1 3 5 7 आर 9 एट वंस प्लेस। ठीक है। आठ नंबर्स ये वंस प्लेस से छा हूंदा 1 3 5 7 या 9 ये नंबर्स जेकॾहिं असांखे वंस प्लेस में मिलंदा कंहिं बि नंबर में असां छा चवंदासीं उहो नंबर असांजो छा आहे आठ नंबर आहे। जीअं हाणे हिन में ॾिसो 1 में असांजी वंस प्लेस 1 आहे त असां चवंदासीं आठ नंबर आहे। 3 में 3 आहे वंस प्लेस ते आठ नंबर आहे। 5 में 5 असांजो वंस प्लेस ते आहे असांजो आठ नंबर आहे 5। 7 असांजो वंस प्लेस ते छा आहे 7 आहे नंबर त असांजो 7 आठ नंबर थी वियो। 9 में असांजो वंस प्लेस हिकिड़ो नंबर आहे 9 आहे त असांजो आठ नंबर थी वियो। 11 में तव्हां ॾिसो वंस प्लेस हिकिड़ो नंबर आहे 1 आहे असांजो त आठ नंबर थी वियो। 13 में असांजो 3 आहे वंस प्लेस माना आठ नंबर थी वियो 13। 15 में असांजो 5 जेको आहे वंस प्लेस आहे माना इहो असांजो आठ नंबर थी वियो। ईअं 17 19 21
23 ये जेके इन सभई असांजे छा थींदा वञी करे आड नंबर्स। हाणे हिन में लिखे थो आई एम ऑड, ठीकु आहे। इफ द डिजिट एट वंस प्लेस इज 1 3 5 7 और 9, चए थो मां आड थींदुमि जेकॾहिं मुंहिंजी वंस प्लेस ते डिजिट कहिड़ो ईंदो 1 3 5 7 या 9 ईंदो। जेकॾहिं ही नंबर्स मुंहिंजे माना लास्ट में ईंदा डिजिट ते या वंस प्लेस में मुंहिंजे जेको आहे न जाइ ते जेकॾहिं डिजिट असांजो 1 3 5 7 या 9 ईंदा त पोइ मां आड नंबर आहियां, ठीकु आहे। वरी नेक्स्ट चए थो आई एम इवन, मां इवन आहियां इफ द डिजिट एट वंस प्लेस इज 0 2 4 6 और 8, जेकॾहिं मुंहिंजी वंस प्लेस ते डिजिट 0 2 4 6 या 8 मां कोई बि डिजिट ईंदो पोइ मां छा थींदुमि इवन नंबर थींदुमि। Write even or odd numbers within a given sequence, चए थो राइट इवन or odd numbers within a given sequence, माना इन मां असांखे छा आहे जेके सीक्वेंस मिलियल आहे असांखे 0 to 19 मां असांखे odd even numbers जी सीक्वेंस लिखणी आहे। Look at the follow chart, असांखे 0 खां वठी करे 99 ताईं सीक्वेंस मिलियल आहे। 0 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68। हाणे टेबल माना गिवन आहिनि में असांखे आइडेंटिफाई करणो आहे, सीक्वेंस में असांखे इवन ऐड नंबर लिखणा आहिनि। उन्हनि माना छा कयो आहे ग्रीन कलर्स में हिकिड़ा लिखिया आहिनि ऐं हिकिड़ा लिखणा आहिनि रेड कलर में। हाणे असांखे सीक्वेंस वाइज लिखणा आहिनि, जेकॾहिं इवन लिखणा सीक्वेंस वाइज ऐं आड लिखंदासीं सीक्वेंस वाइज। द नंबर्स गिवन इन रेड आर आड नंबर्स, हिन मां असांखे आइडेंटिफाई असां कीअं कंदासीं, तव्हां इहो ॾिसो त जेके नंबर्स असांजा वंस प्लेस ते जंहिंजे ते 0 2 4 6 8 अचे असांजा उहे नंबर्स कहिड़ा थींदा वञी करे आड थींदा आहिनि हिन मां, ऐं जंहिंजी वंस प्लेस ते 1 3 5 7 ऐं 9 अचे उहे असांजा आड नंबर्स थींदा वञी करे। हाणे ॾिसो 0 असां छा आहे ऑलरेडी इवन नंबर आहे, 2 इवन नंबर, 4 इवन नंबर, 6 8 10 10 में ॾिसो हाणे हे 0 2 4 6 8 असांजा इहे छा आहिनि, इहे असांजा इवन नंबर आहिनि, ठीकु आहे। छो त हिननि जी वंस प्लेस आहे ऐं वंस प्लेस ते 0 2 4 6 8 अचनि था असांजा इवन नंबर थी विया। हाणे असां 10 खां स्टार्ट कंदासीं, हिन जी वंस प्लेस ते ॾिसो 0 आयो आहे माना इवन नंबर आहे। 12 में ॾिसो वंस प्लेस ते 2 आयो आहे माना असांजो इवन नंबर आहे। 14 ते असांजो वंस प्लेस ते 4 आयो आहे माना असांजो छा आहे इवन नंबर आहे। 16 ते 6 आयो माना वंस प्लेस ते जेकॾहिं असांजो इवन नंबर आहे। 18 में असांजो वंस प्लेस 8 आयो माना इवन नंबर आहे। ईअं 20 22 24 26 28 30 32 34 36 38 40 42 44 46 48 50 52 54 56 58 60 62 64 66 68 70 72 74 76 78 80 82 84 86 88 90 92 94 96 98, ये जेके सभई नंबर्स आहिनि असांजा छा आहिनि इवन नंबर्स आहिनि, ठीकु आहे। हिते लिखे थो द नंबर्स गिवन इन ग्रीन आर इवन नंबर्स 0 2 4 6 8 10 12 अप टू 98 98 ताईं छा थिया असांजा इवन नंबर्स थिया, छो त हिननि जी वंस प्लेस ते नंबर अचनि था 0 2 4 6 ऐं 8। उनखां पोइ रेड कलर्स में ॾिसो हाणे असां आड नंबर्स लाइ छा पढ़ियोसीं, उहे नंबर्स जिन जी वंस प्लेस ते 1 3 5 7 या 9 अचे उनखे असां छा चवंदासीं आड नंबर्स। हाणे माना 1 3 5 7 ऐं 9 में असांजी यूनिट प्लेस आहे, वंस प्लेस आहे, उन ते वंस प्लेस ते सभई असांजा जेके 1 3 5 7 9 अचनि था त असांजा इहे ऑलरेडी आड नंबर में इंक्लूड थी वेंदा। बाक़ी असां ॾिसंदासीं 11 खां। हाणे 11 खां असां चेक करूं 11 में ॾिसो वंस प्लेस ते 1 आहे, 13 में वंस प्लेस ते 3 आहे, 15 ते वंस प्लेस ते 5 आहे, 17 में वंस प्लेस ते 7 आहे, 19 में वंस प्लेस ते 9 आहे, 21 में वंस प्लेस ते 1 आहे, ऐं 23 में वंस प्लेस ते 3 आहे, 25 में वंस प्लेस ते 5 आहे, 27 में वंस प्लेस ते 7 आहे, 29 में वंस प्लेस ते 9 आहे। जेके बि नंबर्स इहे तव्हां ॾिसो था रेड में, जीअं 31 आहे, 33 आहे, 35 37 39 41 43 45 47 49 51 53 55 57 59 61 63 65 67 69 71 73 75 77 79 81 83 85 87 89
91, 93, 95, 97, 99 जेके भी रेड कलर में जेके हिते लिखियल आहिनि उन्हनि जी वंस प्लेस में तव्हां ॾिसंदा त 1 3 5 7 या 9 इन्हनि मां को बि हिकिड़ो नंबर तव्हांखे मिलंदो त उहे छा थींदो वञी करे odd numbers. The numbers given in red are odd numbers 1 3 5 7 9 11 comma 99 जेके 99 ते सीक्वेंस हले थी असांजी छा थींदा वञी करे odd numbers थींदा